पुणी पुरी को सतर्क कला पाणीपाग विभाग मार्च 19 पुरी पेंठकटारे घंटा प्रति बेग रही 220 किलोमीटर बेगरे बात्या सह अचानक आसिब बन्या स्कूल कॉलेज बंद रहिबाकू मोहन देले निर्देश। राज्य में एवं खरा हेउथा बेले पुणी देखा देछि बात्या भय। संभाव्य बात्या घंटा प्रति 155 किलोमीटर बेगरे माड़ी आसुथुबा जଣା पड़िछि। बात्यार बेग एते अधिक थिबारु समस्तଙ୍କ मनरे एबे छनका पसिलाणी। लोकंक मध्यरे खेली गलाणी हइचई। एबे चिंतारे पड़ी जाइछन्ती ऑस्ट्रेलियावासी। साइक्लोन रु किभଳି बर्तिबे लागि पड़िछन्ती। धाई जाउछन्ती सुरक्षित स्थान को कारण छारखार करबाकू सु सु गर्जन करी माड़ी आसुची बात्या आल्फ्रेड। धीरे धीरे यह तृतीय सर्वाधिक जनसंख्या सह सहर आड़कू बढ़ुछि। किंतु ध्यान देवार कथा हेउछि कि बात्या सहित बन्या हेबार रहिछि आशंका। अधिकारी माने कहिछन्ती कि बात्या कारणरू द्रुत गति रे पवन बहिब आउ अचानक माड़ी आसिब बन्या। केही भी जानि परिबे नाही। अनेक धनजीवन भी नष्ट होई पारे। आउ जो बात्या एबे आसुछि तार ना हेउछि आल्फ्रेड। ऑस्ट्रेलिया पाणीपाग विभाग कहवा अनुसार एही ठारू घंटा प्रति 155 किलोमीटर बेगरे विनाशकारी पवन बहिपारे कारण बात्या आल्फ्रेड बढ़िबाकू लागिछि। आउ एही बात्याटी हेउछि कैटेगरी 2 रो। बात्या हेबा बेले प्रबल मात्रा रे हेबो वर्षा। सबु किछि भांगी रुजी जीव उपुड़ी पड़िबो बड़ बड़ गछ। सेथिपाई समस्तंकु सतर्क रहिबाकू परामर्श दिया जाइछि। सुरक्षित स्थान रे रहिबा सहित आवश्यक नथिले आदौ बाहरकू न बाहरिबाकू ऑस्ट्रेलिया पाणीपाग विभाग निर्देश दैछि।